क्रिकेट जगत के राजा कहाए वाला विराट कोहली कुछ कर दिल बड़न ऐसन काम जवना के सुन के आप लोग के एकदम खुशी से मन पागल हो जाए। जे भी विराट कोहली के डाई हार्ट फैन बावे ओकर मतलब तो दिल गदगद हो जाए खबर सुन के, काहे कि विराट कोहली कामे कुछ ऐसन कर दिल बड़न। आप लोग के बता दी कि उड़ीसा राज्य के बालासुर में जवन ट्रेन हादसा भई रहे ओकरा में जितना आदमी घायल बड़न और जितना आदमी भी मर गई बड़न उस सब के मुआवजा खातिर, वो सब के बचाव करे खातिर, ट्रीटमेंट करे खातिर, दवाई करे खातिर, इलाज करे खातिर, खाए पिए खातिर विराट कोहली 30 करोड़ रुपया देले बड़न। 30 करोड़ रुपया विराट कोहली मतलब वो पीड़ित परिवार खातिर देले बड़न। और ऐसा काम करके विराट कोहली एक बार फिर साबित कर दिल बड़न कि राजा तो राजा ही होखेला। विराट कोहली के ई कारनामा खातिर दिल से सलूट बावे भाई, जय हो विराट कोहली की। भाई बॉलीवुड के एक्टर इस सब के बारे में सोचले भी ना हो, ना ही कोनो क्रिकेटर ई बारे में सोचले ही जीवन कारनामा विराट कोहली कर दिले बड़न। तो भाई लोग और आप लोग का करते नहीं, दबा के लाइक कमेंट शेयर ठोक दी विराट के नाम पे।